द्वितीयं द्विगुणं तमेव सर्वं मम देवदेव। नमो भगवते वासुदेवाय। ओम श्री परमात्माय नमः। श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण एकादश स्कंद अष्टमोध्याय। जय गुरुदेव जय गुरुदेव महाराज महाराज। अष्टमे अवधूत कथा आठति गुरु व्यवस्था। श्री भगवान वाचन हसी बोलती वासुदेव। सुन हे भक्त उद्धव हेतु कारण तुई जानी। जेते कहलु परिमाणी ब्रह्मा शंकर आदि देवे मोर निकटे आसीबे। अनेक स्तुति कले पासे वैकुंठे गमन मगमन आसे। मुए देव कार्य सारी अवनि भारा परिहरी। एबे तो प्रयोजन नाई निज भुवने जीवी मुई। ब्रह्मा वचन इष्ट मोर तेणु मनुष्य अवतार। एबे तो शुण मो विश्वासे आज शपथ दिवसे। हे जेते मोर यदुवंश मिथ्या कंदळे जीवे नाश। शपथ दिन रात काले प्रचंड समुद्र उलळे। हे यदुपुरी सिंधु जळे बुड़ी पड़ी बरसा तळे। मोर निवास मात्र थीब जळे द्वारका नाश जीव। मुझे जीवी निज पुरी भूमि दिशिब दशीरी। कଳି करिब आक्रमण हरिब सर्वजन्तु मन। दंडे नार अमर संगे अरण्य कोश जाइबे गे। घर कଳି जुग गति लोके होइबे दुष्टमति। हिंसा बहिबे के सर्वे मजिबे दुख शोके। अगम्य करिबे गमन निंदिबे निगम वचन। एणु होइबे अल्पायुष पापे सकले जीवे नाश। तू एबे छाड़ी सुत चित दारासे बके प्रेमचित। सकल कर्म दूर करी मोहर पादे चित्त धरी। पृथ्वी करी पर्यटन असत्य देख त्रिभुवन। दृष्टि श्रवण वाक्य मने जेबे विचारु अनुमाने। हे सर्व मायार संसार संचार एणे तू विश्वास न कर। विविध अर्थ पाणी प्रमेय अंधजे सने भरत में। संसार वेद बुद्धि करे दश गुण कुशे विचारे। अकर्म कर्म बोली मणे विकर्म बुद्धि परिमाणे। एणु मणई गुण दश भेद व्यवहारे बुद्धिवंश। वेद वचन एहि मते विधि निषेध बेनि पथे। विहित कर्म बोली कर्म न कले ता बोली अकर्म। निषिद्ध विकर्म बोलाई एबे तू संसारे पड़ई। एणु तू सुमने विचार चंचल चित्त स्थिर कर। सर्व इंद्रिय मन रुधि नियत कर्मे देई बुद्धि। आत्मा को देख सर्वमय विवेक सुज्ञान उदय। समाधि बसी जगा ध्याने आत्मा को देख आत्मज्ञाने। एणे संतोष मने थाओ खंडिबु सकल संशय। जार ऊर्ध्वरे दश गुण भेदन करे विचारण। सकल कर्म से करई विधि निषेध तार नाही। बालक बालिका संगते अज्ञानी खेलती जे मनते। बाल स्वभावे गुण गई संग संग न जानई। वितर्क ज्ञानी एहि मते कर्म करई ए जगते। सकल देखई समान एणु न करे वस्तु ज्ञान। तू एबे सर्व प्राणीते निरते रही शांत चिते। ज्ञान विज्ञाने मन देई निश्चय रख मन तुई। संसार देख म स्वरूपे गंजी नई भुव कूपे। श्री सुकवाचन हेमंते कृष्णर वचने शुणी उद्धव खेद मने। प्रणाम करी कृष्ण पादे कई सप गद गदे। उद्धव वाचन हे महाजगी जगेश्वर दुर्लभ वचन महर। नपसे महर हृदय नलिनी दले जल प्राय। तुम्हें कहिल त्याग गुण जे धर्म सन्यास लक्षण। काम जड़ित मोर मने विषम विषया चिंतन। तोर बकति नाही चिते मन को जिणिबि के मनते। तोर स्मरण जार दूर कि रूपे त्यागता संसार। जे किछि तोर चरणे मुई को छोई दास कणे। मुमुड़ माया जड़ मती
हो नाथ शुण यदुपति मुई मोहर ए शरीर सकल संसार मोहर मोहे जड़ित मोर चित एणु मु कैवल पचित असत सुत द्वारा धन मो मन करे नित्य ध्यान तमाया संकटे मु जोड़ी भव बंधने अच्छी पढ़ी हे मोर माया जाल पास किंचित छेद पितवास निश्चय करे निज दास कहत मार्ग उपदेश तु आत्मा सत्य नित्य निधि 14 भुवन प्रसिद्धि तु ब्रह्म ज्ञान गुरुदाता तम नाही नावकता नाना प्रपंच वेदवादे के अच्छी सुर सभा मध्य ब्रह्मादि जेते देव देहवंत तहर मायारे मोहित विषय ध्यान विरत एणु से तमार्गे वंचित से केबे तत अवधारी तमाया न पारिले तोरी अनंत महिमा तोर सर्वज्ञ जगत ईश्वर जेणु तु अष्टनिधिधारी तेणु तु सर्व अधिकारी अकुंठ विकुंठ महिमा वेद न जाने तोर सीमा तु नर सखा नारायण तपादे पशिली शरण तो नाम दुरित दहन तापम कर विमोचन उद्धव वाक्य जदुमणि मन संशय तार जाणी फलति कमल लोचन धव सुनम वचन श्री भगवान वाचन जे प्राणी लोक तत्व जाने मोर महिमा परिमाणे विषया भ्रमरु संसारे आत्मा को आपणे उद्धरे आत्मा को बुझाई आपणे सुमति आत्मा गुरु पणे प्रत्यक्ष करे आत्मज्ञान किय बा करे अनुमान ज्ञान बुझई धीरपणे आत्मा समाधि अभ्यासणे आत्मा कुशले सर्वसिद्धि तरई संसार जलधि पंडित संख्या जगमते धीर विवेक पणे मते आत्मा को देखे सर्वभूते लीलप सर्वशक्ति जोते पदोई बा तिली पद के चारि पद के पद के बहु पद आदि जेते एमते देही छति जेते ता मध्य मनुष्य शरीर जान अत्यंत प्रिय मोर जानु विवेक बळे पुणी एदे मते परिमाणी ईश्वर अछि सर्वभूते ए अनुमान करे चिते एबे कहवा विश्वासे जे पुरातन इतिहासे जदुराजन अवधूत एबे निमिजनक चरित ब्राह्मण अवधूत रूपे मिलिले नृपति समीपे से सर्वभूते दया कर निर्भय निर्मल शरीर देखि तांक दिव्य ज्ञानगति विश्वासे पुछई नृपति जदुवाचम भमुनि नमेत चरणे कांते प्रमुखी करणे नर लक्षित भ्रमण बालक प्राय चरण प्राणी धर्म अर्थ काम निमते होइन विभ्रम कर्म करती जगते आयुष प्रिय जस अर्थे तुत चतुर बलवंत पंडित कुल कुमंडित सुंदर भीषण भाषित तर चरित विपरीत मुष्टि श्रवण देहे बही न देखि न शुणु कृपाई न मरु न करू न इच्छु किंचित मत पिशाच जड़गत सर्वलोक भवकूपे नित्य जगधन न तापे यहाँ मध्य तुझे थाऊ साधु सुंदर देहब कृपा संसार ताप तते न बाधे स्वहे संदेह तो मते जसने गंगा जले हस्ती अंग पुन लागे तो पति सेही प्रकार तो शरीर मोर मन को अगचर विषय भगतर नाही आनंद हेउ काई पाई ओह केवल प्रयोजन शुणी सानंद हेउ मन श्री भगवान वाचन राजा वचने अवधूत तत्क्षणे होई समीभूत राजार मुख चाहि धीरे बोलई वचन गभीरे अवधूत वाचन शुण हे जदु नृपवर अनेक गुरु छंती मोर शुणिते जेबे तोर इच्छा दार मुझे बादीक्षा मु बोलई संसारे कहिबी शुण मन स्थिरे पृथ्वी पवन नळ आवर आकाश मंडल विष
যাহার তুম সে যেবা দীক্ষা মুই পাইলি গুরু শিক্ষা তাহা মু তোর সম্মুখে শুন কহিবি একে একে হে জীব আত্মা পরবে বসে অদৃষ্ট কারণ বিশ্বাসে দুঃখ পীড়িত কর্ম ফলে সংসারে জন্মি অবহে কর্ম আদরি সহি দুঃখ কেবে নইব বিমুখ দুঃখে ন ছাড়ি নিজ পথ চঞ্চল ন করিব চিত এণু মু দুঃখ সুখ সহি শিখিলি ভূমি তহি আহুরি তার উপদেশ শিখিলি শুন হে নরেশ কর্ম কষণ সহি ধীরে বঞ্চই পর উপকারে ধন জীবন এ জগতে এ প্রাণ ধরে পরহিতে ধন জীবন ধন তার দুর্লভ কর্ম হেবে ভার ময়া বৃক্ষঙ্কর স্থান শিখিলি পর্বত গহন বায়ু অন্তর বায়ু দুই প্রাণ বায়ু শিক্ষা এই আহার মাত্রে তার রক্ষা রূপ রসাদি নাই বাঞ্ছা কেবল দেহ মাত্র ধরি ইন্দ্রিয় তর্পণ ন করি রক্ষা ন কলে নিজ প্রাণ বিকল ভাব লবে মন মন বিকলে প্রাণ নাশ সুবুদ্ধি নুহই প্রকাশ এখানে প্রাণ রখিছি ଅଧିକ ବାଞ୍ଛା ନାହିଁ କିଛି ଜ୍ଞାନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଶୁଦ୍ଧ ମନ ନ କରି ମାୟା ଜଣେ ଛନ୍ନ ଯୋଗୀର ଧର୍ମ ଜାଣ ଏହି ବିଷୟ ଭୋଗେ ଯେବେ ଥାଇ ଲଗେନେ ତାର ଗୁଣ ଦଶ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଭୋଗ ସୁଖ ଲେଶ ଦେଖ ପବନ ଏ ଶରୀର ବହି ଅନ୍ତର ବାହାର ସର୍ବତ୍ର ବହି ସଂସାରେ ଅଦେହ ସର୍ବ ବନ୍ଧନରେ ହରେ ରୂପେ ସର୍ବଦେହେ ଥାଇ ଉଦାସୀ জন ପ୍ରାୟ হয় কাহারি সঙ্গে সঙ্গ নহে সবে বসই সর্বদে মু এহা পবন বিচারি শিখিলি গুরু শিক্ষা করি এণু পবন প্রায় হই সঙ্গতে থাই নময় সই আকাশ প্রায় সর্বঠারে ব্যাপিছি আত্মস্বর নির্বিকার দেহরে থাই সঙ্গ নহে ঘট আকাশ প্রায় রহে মেঘ যেসনে শূন্য থাই শরীরে আকাশ ঢাঙ্কই ভূমি লোকଙ୍କୁ ছায়া দিছে সে জেনে আকাশে নমিছে তেসনে আত্মা দেহ গুণে নমিছে আ চিন্তি মনে মুঝে আকাশ গুরু করি অবনি মধ্যে দেহ ধরি আনন্দে ব্রহ্মই সংসারে স্পর্শ ন করি কাহারে এণু আকাশ গুরু মর এবে শুণ নৃপবর জଳ যেসনে সুনির্মଳ স্বভাবে স্নিগ্ধ সুমধুর মধুর সুরিচি বচনে হরস করি সর্বজনে তীর্থর প্রায় ভগবনে ভ্রমই জন পরিত্রাণে তীর্থস্পর্শে লোকবৃন্দ যেসনে লভন্তি আনন্দ স্নান দর্শন কীর্তনে পবিত্র হন্তি প্রাণীমান হে অনুভবে মোর শিক্ষা জল শিখিলি গুরু দীক্ষা তপে মোহর কଳେ বর সুদীপ্ত তেজ বଳିয়ার কেবଳ মাত্র কেবଳ পাত্র মৌদার এণু লোকে ভয়ঙ্কর তেণু ধ্যান যোগে বଳେ ভজন কলে করে সর্বঠারে অগ্নি যেসনে সর্ব খাই বিচারে গুণ দশ নাই কেবে প্রকাশে অপ্রকাশে ভজন করে সর্ববাসে সে হইছন্তা তাঙ্কর পাপনা সহি পূর্বাপর আপনা মায়ারে সুজন যে শত শত লক্ষণ তহি প্রবেশ হই তার স্বরূপ প্রকাশে বিচার নিজ মত কষ্ট পাই তেমত রূপ প্রকাশ হই এণু অগ্নিকু গুরু করে ভ্রমই লোকে দেহ ধরি জন্ম যৌবন জর মৃত্যু শুভ শুভ সুখ দুঃখ হেতু এ সর্বগুণ বহে দেহ জীবর নহে পরিগ্রহ চন্দ্রর ক্ষয় বুদ্ধি জেনে কৃষ্ণ শুক্ল পক্ষ মানে লোকলোচনে ভ্রান্তি দিশে অক্ষয় এক কলা শেষে জীবর হেমন্ত ব্যবহার স্বভাবে অজর মর এ অনুভবে চন্দ্র চাই ভ্রমই গুরু শিক্ষা পাই ইন্দ্রিয় গণ এ শরীরে ভ্রমতি বিষয় গোচরে যা বিষয় অনুদিনে ভোগ করন্তি নিজ স্থানে আত্মার সঙ্গ নাহি তেনে আদিত্য যেসনে কিরণে সকল স্থান সহরে নির্দোষ নীলাপ বিচারে কাଳରେ ସମସ୍ତେ ସେ ଜୟୀ ସଞ୍ଚିତ ଦିଦାନେ କ୍ଷେପ ହୋଇ ନହି ଏ ଜୀବ ଆତ୍ମା ସର୍ବଦେ ଇନ୍ଦ୍ରିୟର ସେ ବସ ନହେ ଯେମତେ ରବି
ବିମ୍ବ ଧୀରେ କ୍ଷମତ ସ୍ଥୂଳ ବୁଦ୍ଧି ନରେ ଆତ୍ମାର ବୋଧ ବୁଦ୍ଧି କରେ ଉପାଧି ଗୁଣର ବିକାରେ। ଏ ଭାବେ ଯେବେ ଯେତେ ଜନ ଥାନ୍ତି ତାହାକୁ ବୋଲି ମୂଢ଼ମତି ଅନୁମାନେ ମୋ ବିଚାର ଏଣୁ ମୋ ଗୁରୁ ଦିବାକର ଅଧିକ ସଂସାର ସଙ୍ଗତେ ବିରତି ନ କରିବ ଚିତେ ଯେବେ କରିବ ସ୍ନେହ ଆସ କପଟ ପ୍ରାୟ ଜୀବନାଶ। ଶୁଣ ରାଜନ ସାବଧାନେ କପଟ ପକ୍ଷୀ ଘର ବନେ କପତି ସଙ୍ଗେ ସ୍ନେହ ବରେ ଅରଣ୍ୟ ଗୃହ ବାସ করে। কপতি সঙ্গে ভগ আসে দূরে যন্ত্রিত স্নেহ পাশে নিতে করন্তি ক্রীড়া রঙ্গ নিমিষে ছাড়তি সঙ্গ। দুষ্টি কি দুষ্টি অঙ্গে সঙ্গ অঙ্গ বুদ্ধি কি বুদ্ধি করি সঙ্গ স্নেহ বন্ধনা সঙ্গ মেলে কাল বঞ্চিত কুতুহলে। সঙ্গ বিচ্ছেদ দিবে মাত্রে কেবে ন দেখন্তি নেত্রে পত্র ভোজন শয়নে পত্র বিহরন্তি বনে। কপতি চিতে যাচ বিচারে কপট আনে তত করে সেবক প্রায় দিয়ে আনি যা মাগই তা গরণী। হেমন্তে কেতে দিন গলা কপতি গর্ভ পুজিলা কেতে দিন গর্ভে থাই জন্ম হইলে ডিম্ব দুই। পক্ষী পক্ষিণী পুত্র আসে ডিম্ব তাপন্তি স্নেহ বসে হরির শক্তি অগচর তাপন্তে সে ডিম্ব ভিতর। কেতে দিন তহি গলা ফুটি বাଳକ পুজিলা অতি কমଳ বেনিকায়ে দেখি সানন্দ বাপ মায়ে। সম্ভ্রমে কপত কপতি নিরতে বাଳକେ ପଶନ୍ତି ପୁତ୍ରଙ୍କୁ କମଳ ବଚନ ଶୁଣନ୍ତେ ମୁଦ୍ରିତ ବଚନ। ପତଙ୍ଗ ଉଚିତ ଆହାରେ ପାଳନ୍ତି ଅତି ସ୍ନେହ ବରେ ମନ୍ତେ ବେନି ଶିଶୁ ପାଳି ପକ୍ଷୀ ସ୍ୱଭାବେ ରମା ବଳି। ଉଠନ୍ତେ ବେନି ପୁତ୍ର ଦେ ଦେଖିଆ ସାନନ୍ଦ ବାପ ମାଏ ପାଳନ୍ତି ଅତି ସ୍ନେହ ବରେ ବାଳକ କମଳ ଆହାରେ ବିଷ୍ଣୁର ମାୟା ମହେ ଯନ୍ତ୍ରୀ। ପାଳନ୍ତି କପତ କପତି ଆହାର ଅର୍ଦ୍ଧେକ ଦିନେ ବନେ ପଶିଲେ ବେନି ଜନେ ଖୋଜନ୍ତି କମଳ ଆହାର ଏକନ୍ତେ ଶୁଣ ନୃପବର। ପକ୍ଷୀ ବାଳକ ନିଜ ସ୍ଥାନେ ବ୍ୟାଧ ମିଳିଲା ଗର ବନେ ପୁପୁତ ପୁତୁରି ବେନି ବାଳେ ବନେ ଚରନ୍ତି ବୃକ୍ଷ ତଳେ ଶବର ଦେଖି ତାହା ବେଗେ ଚାଲ ପାତିଲା ଚାରି ଦିଗେ। ଉପରେ ବାନ୍ଧିଲା ଦଉଡ଼ି ପକ୍ଷୀଟି ଆଣିଲା ଗଉଡ଼ି ଆହାର ଦେଇ ଜାଲ ତଳେ ଅତରେ ପଶିଲା ନିଶ୍ଚଳେ। ପକ୍ଷୀ ବାଳକ ଭୟ ପାଇ ଜାଲେ ପଡ଼ିଲେ ବେଗେ ଯାଇ ଆହାର ଦେଖିଲେ ନୟନେ ପଡ଼ିଲେ ଲୁବ୍ଧକ ବନ୍ଧନେ। ତତ୍କ୍ଷଣେ କପତ କପତି ଆସି মেলে বৃক্ষপতি তুণ্ডে আহার দূরে ধরি বৃক্ষে লড়তি অনুসরে। ন দেখি চাই দশ দিগে পুଣି ଦେଖିଲେ ଭୂମି ଭାଗେ ବନ୍ଧନ ଜାଲ ମଧ୍ୟେ ଦୂରେ ବେନି ବାଳକ ଧଳ ପଡ଼େ। ଉଡ଼ନ୍ତି ପ୍ରାଣର ବିକଳେ ନାଦ କରନ୍ତି କଳା ହରେ ହଳେ। ଦେଖି କପତି ଦୁଃଖ ଚିତେ ଭୂମିରେ ପଡ଼ିବ ଗତେ ବାଳକ ଦେଖି ଜାଲ ତଳେ କାନ୍ଦଇ ଜୀବନ ବିକଳେ। ବାଳକ ସ୍ନେହ ଭରେ ଭର ଆସେ ଡେଇଁ ପଡ଼ିଲା ଜାଲ ପାଶେ। ପୁତ୍ରଙ୍କ ମୁଖେ ମୁଖ ଦେଇ ଦେଖି କପତ ବିଚାରଇ ପ୍ରାଣ ଦିକେ ମୋର ସୁତେ ପଡ଼ିଲେ ଶବର ଆୟତେ। ପତ୍ନୀ ପଡ଼ିଲା ଜାଲ ମଧ୍ୟେ ପ୍ରାଣ ଧରିବି କେଉଁ ସଦେ। ପତ୍ନୀ ମୋହର ପ୍ରାଣ ସଖା ସେ ମତେ କରି ଗଲା ଏକା। ତାହାର ଗୁଣ ଅଛି ଯେତେ ଚିତେ ମୁଁ ଧରିବି କେ ମତେ। ସେ ମୋର ଜୀବନ ଯୁବତୀ ତା ବିନୁ କେବା ମୋର ଗତି। ବିଧି ହଇଲା ବାମ ମୋର ଆପଦେ ପଡ଼ିଲା ମୋ ଘର। ଏ ଘର ବନେ ଗୃହୀ ପଣେ ମୋ ଜନ୍ମ ଗଲା କାରଣେ। ଗୃହାଶ୍ରମେ ମୋ ପୀରତି କାମେ ମନ ପୁରିଲା ମତି। ବିଧାତା ମୋର ବାମ ହଏ ବନ୍ଧନେ ପଡ଼ିଲେ ମୋ କଏ। ହେ ପତିବ୍ରତା ଶିରୋମଣି ଯେ ମୋର ପ୍ରାଣର ଘରଣୀ। ଆହାର ଆଣି ଯେତେବେଳେ ମୁଇଁ ପୁଞ୍ଜଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ତେବେ ସେ ପୁଞ୍ଜେ ମୋ ଘରଣୀ। ମୋ ବିନୁ ନ ଭଖଇ ପାଣି ସେ ମତେ ଶୋଇ ଶୂନ୍ୟ ଗୃହେ ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲା ପୁତ୍ର ସ୍ନେହ। ସକଳ ସୁଖ ମୋର ଗଲା ପୁତ୍ର ସଙ୍ଗତେ ପତ୍ନୀ ମଲା। ଏତେ ପୋଷଣ ଗୃହେ ଶୋଇ ମୋ ପ୍ରାଣ ଥିବା ନ ଜଗାଇ। ଏବେ ମୁଁ ଏକା ଗୃହେ ଥାଇ କେମତେ ସମ୍ଭାଳିବି ଦେଇ। ଏମତେ କରଇ ରୋଦନ କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ଅଚେତନ ପଡ଼ଇ। ପୁଣ ପୁଣ ତଳେ ପୁଣି ବସଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ମନ୍ତ କରଇ ବିଳାପ କାନ୍ଦଇ ପାଇ ମନସ୍ତାପ।
ଜୀବନ ନ ପାରିଲା ଧରି ଜାଲେ ପଡ଼ିଲା ହା କରି କପଟ କପତି ବାଳକ ଘେନିଣ ଚଳିଲା ଲୋକ ପିଞ୍ଜରେ ଧଇଲା ଯେ ଯତନେ ମିଳିଲା ଯାଇ ନିଜ ସ୍ଥାନେ ମତେ ଗଲା ନିଜ ପୁରେ ଶୁଣ ରାଜନ ମନ ସ୍ଥିରେ हे रूपे स्नाव अलपे संसार बंधने कुटुंबे दुख बसय शरीरे नित्य कुटुंब पशिबारे निरते आकुल हृदय एणु बोलाई दुःखमय कपट प्राय संसारे मजई घर अंधकारे तू एबे बुझि मो वचन भराजा स्थिर कर मन देख मनुष्य कले भर केवल मुपतिर द्वारा देह पाई मरी तले एड़े तरती भव जले दुर्लभ पाई ए शरीर कुटुंबे दुलमती जार दिन बंचई दुख सुखे अंते पड़ई कुंभी पाके रूपे बुझिली संसार एणु कपट गुरु मोर एबे तू शुण एक चिते भावे कहबी मुहि जेते ए भावे तुटई संसार बलई निगम विचार यह संसार जनहिते श्री एकादश भागवते कई दास जगन्नाथ कृष्ण चरण दे चित श्रीमद्भागवत महापुराण संगीता एकादश स्कंदे श्रीकृष्ण उद्धव संवादे कपट ख्यानम नाम कृष्णमध्याय भीमश्चापि रणे भंग मुनेरपि मति भ्रमा जदि सुधम सुधम्बा मम दर्शन विद्यते तद्यं वस्तु गोविन्दतुभ्यमेव समर्पयामि तेन तद्रिं कमले रतिं मे ज्येष्ठम्यं पुण्यमिदः पुण्यमिदं पुण्णात् पुण्यमुदच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवो नमो भगवते वासुदेवाय ओं श्री परमात्माय नमः श्री गणेशाय नमः श्रीमद्भागवत महापुराण एकादश स्कंद नवमोऽध्याय जय गुरुदेव जय गुरुदेव गुरुदेव जय गुरुदेव जय बाबा महाराज जय बाबा महाराज महाराज जय बाबा महाराज नवे में गुरु अजगर आदिक शिक्षा समाचार अवधूत वाचन आनंदे कहे अवधूत शुण हे जदुनूपनाथ सकल स्थाने मुहि भ्रमे मुथाए अजगर धर्मे स्वर्ग नरक बेनिबाणी मुहा एक धर्मे जानी एणु म दुख सुख एक समय देख सर्वलोक आहारे भल मंद नाही जे स्थाने जे मंद मिलोई संत सेव करई आहार एणे विचार नाही मोर अल्प बहुते संतोष न मिले करे उपवास कर्म कषण देह सहे अरण्य अजगर प्राय स्वमनई दुख सुख अंतरे नई विमुख देह इंद्रिय बल थाई उद्यम किछि न करई ए धर्म अजगर चाही शिखिली गुरु शिक्षा पाई तेणु पोषण चित मोर स्वभावे निर्मल शरीर के जानी पारे मंतर गभीर जे सने सागर बरसा समय नदी समूहे बहंती आच्छादी से जेने मिलते जलधि तेने से नुहइबा वृद्धि ग्रीष्मे नहे हानिचार सर्वदा समसेहु नीर से रूपे जान मुहि मने हानि बुद्धि भाव न घेने तेणु नारायण पर नाही विषय आशा मोर यहा समूह शिक्षा पाई साधय शिष्य भाव बहि विष्णुर माया महाकल्प कपटे हई स्त्री रूप
জগমোহিনী দেব মায়া গণে যে সনে বিদু ছায়া তারূপে ন করিব সঙ্গ অনলে যে সনে পতঙ্গ সংযোগে করে প্রাণনাশ এণু নহিব তা বিশ্বাস পতঙ্গ তহু এহা জানি গুরু বচন পরিমাণী স্ত্রী সঙ্গম করি দূরে নিশ্চিতে ব্রহ্ম সংসারে এবে শুন নৃপবর গুরু মহার মধুকর অল্প অল্প গ্রাস କରି যাবত দেহ মাত্র ধরি আউরি তার উপদেশ পাই মন হেলা তস সে সর্বপুষ্পে বসু থাই কেবল সার মাত্র গ্রাহী মুই সকল গ্রন্থ মান বিচার করি হাতে হাতে পুন যে সর্বসার আত্মা হিতে সে ফতা জ্ঞানু থায় চিত্তে যেবা মিলই ভিজ্ঞান রাত্রে করই ভজন গত আগত পুন পাঞ্চে পানি উদর পাত্রে সঞ্চে ধনে মনানি প্রয়োজন এণু দরিদ্র জীবন ধন অর্জনে যার আস নিরতে সুখ দুঃখ গ্রাস নকরি সুখ ভগদান ধন সঞ্চয়ে রাত্র দিন নিরতে করই সঞ্চয় পাপি কৃপণ দুরাশয় আনে হরই তার ধন মধু সঞ্চয়ে মাছি জেনে ন দেই ন খাই সঞ্চয়ী তাহার মুখে অগ্নি দেই মধু ভক্ষই নেই আন তেণু সে গুরু মরাজন কাষ্ঠ পিতুଳି ସ୍ତ୍ରୀ ରୂପେ ଥୋଇବ ଜ୍ୟୋତିଙ୍କ ସମୀପେ ଜ୍ୟୋତିଏ ତାର ରୂପ ଚାହିଁ ଚରଣ ଅଗ୍ରେ ଯେବେ ଛୁଇଁ ମନ ମଥ ହୋଇ ତାହାଙ୍କର ତେଣୁ ଯେଣୁ ମନ୍ମଥ ସୁଖ ଘର ଜଳେ ପାଷାଣ ପ୍ରାୟ ମଜେ ଗଜବନ୍ଧନ ଜେନେ ଗଜେ ଏଣୁ କୁଞ୍ଜର ଭାବ ଜାଣି ଗୁରୁ ବଚନ ପରିମଣି সঙ্গন করি স্ত্রী মেলে একা ভ্রমই মহি তোলে এণু কামি সঙ্গ তেজি জ্ঞানে বুড়ই চক্ষু বুঝি শুণ সুচিতে নৃপবর মধুহারি সে গুরু মর মধুমক্ষিকা পুষ্প সার নেই রখই নিজ ঘর বিনা উদ্যমে মধুহারি ভুঞ্জই বলে তাহা হরি এরূপে গৃহী দুঃখ পাই অনবেজন রখে নেই অতিথি আসি ভুঞ্জে তাহা এমতে ম গুরু মধুয়া যে থিব বন চর মতে চিতন দেব গ্রাম গীতে নিরতে জ্ঞানে থিব মন জগ সঞ্জগে অবধান দুঃখ গীত শুনি কনে যে শোনে মুরুগ মরে বনে এণু ন শুনি গ্রাম্য গীত বুলই জ্ঞানে দেই চিত সঙ্গীত বাদ্য নৃত্য রঙ্গে অরণ্য বেশা গণ সঙ্গে চিতে তাহাঙ্ক ভাব ঘেনি কাননে উৎস শুভ মুনি বন্দী হইলে কাম পাশে শ্রবণ ইন্দ্রিয় লালসে এণু মূর্খ গুরু করি ভ্রমইয়া আশা দূর করি জিনা মধুর রস পাই লালসে ছাড়ি ন পারই মৃত্যু লভই লভে তেনে মিন বঢ়ি থপে জেনে জিরা কুচ বরে যে অন্দি গণ হেলে তো জিনি পারে জন এবল বুঝি ন যে প্রাণী যেবে জিনাকু পারে জিনি তেবে জিন ইন্দ্রি গণ সে প্রাণী নিশ্চে নারায়ণ এণু সে মিন গুরু মর এবে শুন নৃপবর পূর্বে যে বিধে অনগরে
ଧନୀ ପୁରୁଷ ସୁତମେ ସଂକେତ କଲା କାମ ବଳେ ସଲଜେ ଯାଇ ତାର ପାଶ ବଳଇ ମୋର ଗୃହେ ଆସ ଅନ୍ୟ ପୁରୁଷେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ତ ସଙ୍ଗେ ବିହରିବି ମୁଇ ବହୁତ ଧନ ଦେବ ମତେ ଏମତ ଭାଳି ଲଭ ଚିତେ ଧନେ ବ୍ୟାକୁଳ ତାର ଚିତ ଏମତେ ରବି ହେଲା ହସ୍ତ ସୁବେଶ କଲା ନିଜ ଦେଇ ବସ୍ତ୍ରଭୂଷଣ ଗନ୍ଧ ଦେଇ ଅତି ସୁନ୍ଦର ତନୁ ବେଶେ ଦ୍ୱାରେ ବସିଲା ତାର ଆସେ ତିମିର ପ୍ରକାଶିଲା ନିଶି ତାହାର ଦ୍ୱାରେ ଲୋକେ ଆସି ଅଳ୍ପ ଧନ ଦେଲେ ଆଣି ସୁମତ ନ କଲା ତରୁଣୀ ପଥେ ଯେ ଆତ ଜାତ ଜନେ ତାଙ୍କୁ ନିରେଖି ନୟନେ ଘରୁ ବାହାରି ଦ୍ୱାରେ ମିଳେ ପଥକୁ ଚାହିଁ ନିରଳି ପୁଣି ଶୁଣଇ ବାକ୍ୟ ଜେନେ ଧନୀ ଅଇଲା ପ୍ରାୟ ମଣେ ରଜନୀ ଦଶ ଦଣ୍ଡ ଗଲା ହେମନ୍ତ ଚିନ୍ତଇ ପିଙ୍ଗଳା ନିଶ୍ଚୟ ଧନବନ୍ତ କେଇ ପ୍ରବେଶ ହେବ ମୋର ତନୁ ହେମନ୍ତେ ବସି ନିଜ ଦ୍ୱାରେ କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ବସେ ଘରେ ରୂପେ ଧନର ଉଚାଟେ ଉନ୍ମିଦ୍ରେ ବୁଲେ ଛୋଟ ପଟେ ପୁଣି ବାଳଇ ଦୁଃଖ ମନେ ଧନିକ ନଇଲା ଲୋକେ ଶୁନେ ସକେ ସଂକେତ କଲା ମୋର ସଙ୍ଗେ ଧନେ ସୁରତି ସୁଖ ରଙ୍ଗେ ଏବେ ସେ ନଇଲା କିମ୍ପାଇ କିବା କାରଣ ତାର ହୋଇ ଏମତେ ମନ ତାକୁ ଦେଇ ଭାଳଇ ନିଜ ଦ୍ୱାରେ ରହି ଅନ୍ତରେ କରଇ ବିଚାର ପୁଣି ପଶଇ ନିଜ ଘର ଘରେ ବାହାରେ ପୁଣ ପୁଣ ଅସ୍ଥିରେ କରଇ ଭ୍ରମଣ ରଜନୀ ଅର୍ଦ୍ଧଭୋଗ ଗଲା ଧନୀକୁ ନ ଦେଖି ପିଙ୍ଗଳା ସୁବେଶ ତନୁ ଥିଲା ସାଜି ନିରାଶେ ସର୍ବଗଲା ବାଜି ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ି ଛାଡ଼ଇ ଉଚ୍ଚରେ ଦୁଃଖେ ବସିଲା ନିଜ ଦ୍ୱାରେ ଦେଖ ତାହାର ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟେ ଚିତେ ଉପୁଜିଲା ବୈରାଗ୍ୟେ ତେଣୁ ସେ କଲା ମନ ସ୍ଥିର ଅନ୍ତରେ କର ଇ ବିଚାର ପିଙ୍ଗଳା ବାଚ ଦେଖ ମୋହର ମଜାଲ ଜ୍ଞାନେ ବଞ୍ଚିଲି ମୁକାଳ ସର୍ବନାଶିଲି ଧନ ଲଭେ ନାରୀ ସ୍ୱଭାବେ କାମ ଭାବେ ଅସାଧୁ ପୁରୁଷଙ୍କ ମେଳେ କାନ୍ତର ଭାବେ କାମ ଭଳେ ରମିଲି ଧନେ ଦେଇ ମନ ଧିକଏ ମୋର ଜୀବନ ନିକଟେ ଅଛି ମୋର ଭର୍ତ୍ତା ସର୍ବସମ୍ପଦ ସୁଖଦାତା ଅନାଥ ନାଥ ଜନହିତା ମୁକ୍ତି ଗତିର ବିଧାତା ଯେ ନିତ୍ୟ ପୁରୁଷର ତନ ତାଙ୍କ ଦୂରେ ଥୋଇ ମନ ରମିଲି ପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ଅଜ୍ଞାନ ମହାରତି ରଙ୍ଗେ ବୁଦ୍ଧି ମହର ଦୁଷ୍ଟ ଅତି ବିପାକ ଫଳେ ହୀନ ଗତି ବଞ୍ଚିଲି ତୁଚ୍ଛ ଜନମେ ପୂର୍ବ ପାତକ କର୍ମ ଫଳେ ଉଥା ତାପିତ ହେଲି ମୁହିଁ ସ୍ତ୍ରୀ ଲପଟେ ଭାବ ବହି ଅର୍ଥ ତୃଷ୍ଣାରେ ହୋଇ ମତ ଏ ଦେହ କଲି ମୁଁ ପ୍ରିୟ ଅର୍ଥ ଅସ୍ଥି ପଞ୍ଜରା ଚାରି ପାଶେ ଛାଉଣି ନଖ ରମକେଶେ ଶିଳା ଶିକୁଳି ଗଣ୍ଠି ଯକ୍ଷୀ ଚର୍ମ ରୁଧିର ମାଂସ ଲେପି ଏ କାୟା ଘରେ ବାସ ମୋହର ନିରତେ ବହେ ନବଦ୍ୱାର ଏହା ମଧ୍ୟରେ ମଳମୂତ୍ର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କଫ ବାତ ପିତ ଦୁର୍ଗନ୍ଧ କର୍ମୀ ଲାଳ ନାଡ଼ି ଅଶେଷ ରୋଗେ ଛନ୍ତି ବେଡ଼ି ହେମନ୍ତ ଘରେ ମତେ ଥଇ ଯେ ଗୁରୁ ଗଲା ଶିକ୍ଷା ଦେଇ ସେ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ନ ପ୍ରମାଣୀ ଏ ଘରେ ମୁଇଁ ଦଚାରୁଣୀ ବିଦେହ ନଗରରେ ଥାଇ ମୋ ପରି ମୂଢ଼ କେହି ନାହିଁ ଆତ୍ମାକୁ ଦିଅନ୍ତି ଯେ ହରି ତା ତନୁ ମାନ ଇଚ୍ଛା କରି ମୋ ପ୍ରାଣନାଥ ଅଛି ପାଖେ ମୁଇଁ ନ ଦେଖଇ ପତେଖେ ଶ୍ରୁତ ସର୍ବଜୀବ ଆତ୍ମା ନିଲେପ ନିର୍ଗୁଣ ମହାତ୍ମା ପ୍ରିୟ ଆନନ୍ଦ ସୁଖଦାତା ଘରେ ମଥାଉ ନିଜ ଭର୍ତ୍ତା ତୁଚ୍ଛ ପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ରମି ମୁଇଁ ହଇଲି ପଥ ସ୍ୱାମୀ
निष्फल महर जीवन अज्ञाने गला एते दिन ए देह बसे नारायण से हरि छाड़ी मुड़ापण जे देह अच्छी नाना रोग ता संगे कली रति रंग मत मंडले जन्म होई देवता होइले मरई जाबत अछि मोह पास ताबत पिंड हुए नाशन जाबत गोविंद चरण हे जीवन पशे शरण ताबत आत्मा नय सुखी निरते तापत्रये दुखी हेमंत मने विचारिला आनंद सिरे कर देला बोलई धन्य आज दिन मते पसन भगवान धन मोर पिता माता जनु वैराग्य ज्ञान जाता कृष्ण भय चरण आज पशिली शरण सकल आशा दूर करी भावे से विभिन्न हरि एकांते भ्रमी बनुवन भजिबी अभय चरण जल पावन महार सन्तेश रखी शरीर जतुए भव कूपे पड़ी कृष्ण भवती दूरेणी जन्मी वंचित शरीरे पड़ती दुख महागरे विषय जार लचन हरई बुद्धि आत्मा मन ए काल काल सर्प रूपे जंतु कुग्रासे भव कूपे परित्राण दान गोविंद बिनु नाही आन निष्काम जन्मे जा शरीरे आत्मा को अपने उधरे अवधूत वाचन हेमंत मने मने चिंती रजनी मंते पांति निश्चल चित समाधाने पिंगला गला कर बने परम सुख वैराग आशा परम दुख जग मनुष्य फल सतेजी हरिचरण दूरे भजे पिंगला ब्रह्मी घर बने पशिला श्री हरिचरणे एनु पिंगला गुरु मर शुण हे चतुर्पवर बलई विप्र जगन्नाथ जेते कहिले अवधूत श्री एकादश भागवते बीते पहली जनहिते अल्पहीना बुद्धि मर एणु अज्ञान पामर जाने समुद्रर गति हस्ते मथई मुड़ामती सेवई सुजन पयर ए दश क्षमा कर मर सुजने मर प्राण बंधु एणु तोरी विभव सिंधु इति श्रीमद्भागवत महापुराण परमहंस संहितायाम् एकादश स्कन्धे जदुराजा वधूत संवादे पिंगल विपाख्यानम् नाम नवमोऽध्याय दशमोऽध्याय दशमे पुररादि सप्त गुरुंक शिक्षा जे वर्णित वधूत वाच शुण हे जदु नृपवर जेवा अनुभव मर गुरुर शिक्षा मर जेते सब कहिबी तग्रते जेते द्रव्य परिग्रह सर्वतो जान दुःखमय एघनी ज्ञानी अकिंचने निश्चिते रहे सुख माने पक्षिक मध्य बलियार स्वभावे प्रचंड पुरर नित्य मारई नाना पक्षी जीवन पशे मांस भक्षी तार महिमा जने शुणी बंदी करती घरे आनी से पुणी नित्य पक्षी मारे मांस भकई नहीं परे केवल सम मात्र सार नबके उचित आहार एणु मु तार दुख चाहि तातहु गुरु शिक्षा पाई न करी वस्तु परिग्रह एका ब्रह्मई शून्य देह नाही मान
অপমান গৃহ কলত্র পুত্র ধন আত্মারে রময়ী মুনিতে ভ্রময়ী নিশ্চিন্ত জগতে পরমানন্দ রস পাই নিরতে সংসারে ভ্রময়ী বালক তহু ଏହା ଶିଖି ନୁହଇ ନାନା ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ କେବଳ ଆହାର ବ୍ୟବହାରେ କ୍ରୀଡ଼ା କରଇ ସର୍ବଦ୍ୱାରେ କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ ମତାର ଏଣୁ ବାଳକ ଗୁରୁ ମର ଏବେ ଶୁଣ ମନ ସ୍ଥିରେ ପୂର୍ବେ ଯେ ଅବନ୍ତୀ ନଗରେ ସୁସାଧୁ ସୁନ୍ଦର ଶରୀରେ କନାଏ ଥିଲା ବିପ୍ର ଘରେ ସେ କନ୍ୟା ବିବାହ ଅର୍ଥେ ବରି ବିପ୍ରେ ମିଳିଲେ 5 4 ସେ କନ୍ୟା ପିତା ସଙ୍ଗ ମେଳେ ବିବାହ ପ୍ରସ୍ତାବ ନିରଳେ ବିଚାର କରି କନ୍ୟା ମାତା ନିକଟେ ବସାଇ ଦୁହିତା ତଣ୍ଡୁଳ ଅର୍ଥେ ଧାନ୍ୟ ଦେଇ ବୋଲଇ କନ୍ୟା ମୁଖ ଚାହିଁ ବେଗେ ତୁ କୁଟରଳେ ଭରି ତା ଶୁଣି ବ୍ରାହ୍ମଣ କୁମାରୀ ରଳେ କୁଶଳ ଏକ ପରି କୁଟଇ ବେନି করে ଧରି ଭୁଜେ ଦା ବଳୟ କଙ୍କଣ କୁଟନ୍ତେ ବାଜେ ଋଣୁ ଝୁଣ ଶୁଣି କୁମାରୀ ଲଜା ପାଇ ଅଧେ କଙ୍କଣ ହସ୍ତୁ ଫେଇ ପୁଣି କୁଟନ୍ତେ ଧୀରେ ଧୀରେ ହସ୍ତେ କଙ୍କଣ ନାଦ ପରେ କୁମାରୀ ମନେ ବିଚାର ହୋଇ ସଙ୍ଗ ବଳେ ବଳ ହେମନ୍ତ ବିଚାରି ନ ଠକେ ପୁଣି ଫେଇଲା ଏକେ ବେନି କଙ୍କଣ ବେନି করে କୁଟନ୍ତେ ସବଦନ করে জয় অনেক লোক মিলি অবশ্য পূজয় করে তেণু কুমারী অনুরাগে গুরু বচন শিক্ষা ভাগে একান্তে ব্রহ্ম থাই মুহি কেবে সঙ্গন করই অভ্যাস কিছু জিণি মু পবন ধীর দিয়ে চঞ্চল মন বৈরাগ্য যোগ অভ্যাসন बोलाई आत्म संयमने एकाग्र करी दृढ़ मन हरिर पादे निवेदन तेणु निश्चल मोर ध्यान बंचई दुख सुखे दिन स्वभावे रजगुण छाड़ी सत संजगे तमएणी सतकु जिणी सत गुणे निर्वाण परम कारणे निश्चले थाई आत्मध्याने बाह्य अंतरण प्रमाणे जे सने सरकारी पथे सरबिंदई हेट माथे तार निकटे राजा गला से ताहा जानी न पारिला एणु तार तहु देखी मु एबे गुरु शिक्षा शिखी एकामु ब्रह्मई संसार मोहर काहि नाहि घर एणु मु सावधान चित अलक्ष गति मोर नित अल्प भाषण मुनि प्राय मुहिर स्थिर देहे विफल अन्यता देहरे देहर गृहारंभ दुख घर एघेनी गृहारंभ छाड़ी देहर रक्षा मात्र लड़ी आत्मा कारणे व्यर्थ घर केबे न करी तत्पर शरीर रखई निरळे सर्प जे सने नाना बिळे एणु रोग गुरु करी गृहस्थ आश्रम नग करी हरण करी एक स्थान चैना तीर्थे दिन देखो विष्णु माया करी जगत सजई मुरारी पुणी संहारे काल रूपे निरळे रही आत्मसुखे प्रकृति पुरुष बेनीर स्वभावे बोलाई ईश्वर उपाधि वर्जित ईश्वर फेन विनाशे जने नीर से हरि सर्वशक्ति धरे सृष्टि छई जेते बेले सुजई माया जग बले हेनुपनाथ शुण बले हे गुणमयी विष्णु माया
से माया नाना मूर्ति धरी ब्रह्मांड मध्य अच्छी पूरी से माया बड़े नारायण जगत करे पुनः पूर्ण ता मध्य जीव रूप धरी विहरे नाना क्रीड़ा करी जे सने कीटौन नाभि निज बदनु सूत्र भावी जाल निर्माई रात्र मुखे मध्य विहरे आत्मसुखे एकांते रात्रे क्रीड़ा करे सूर्य उदय ता संघरे ए रूपे सृष्टि लीला करी संसारे खेले नर हरि एबे हो शुण नर गति संसारे जीव आत्मा गति देह बीजग काले जंतु मने चिंतई जेते हेतु एकांत स्नेह दस भये निश्चल ध्यान जही रहे जन्मई सही रूप धरी जेसने कीट के संस्कारी कीट आणई नाना रूपे निज भुवन नहीं स्थापे से कीट प्राण जीवा बेले ताकु देखी थाई डोले भय चिंतई तार रूप जन्मई बेघनी से स्वरूप महर मन से मते कृष्ण चरणे अविरते निश्चय स्थापी सावधाने बुलई मई पर्यटने हेमते गुरु मर जेते तांको उपदेश मते शिखिण मने मुहि धरी रमई अबनि बिहरी देह को घेनी गुरु कोणे जहा शिखिछि धरी मने ए देह जन्म मृत्यु दोई विष्णु माया रे प्रबतई ए भाव बुझी मोर मति ए देह न करे पिरति अनेक जन्म कर्म भागे मो ज्ञान विवेक वैरागे उदासी मते देह थाई गुरु को उपदेश ध्याई पुत्र कलत्र पशुदासे देह को पशी देह आसे देहर संगे रहंती मरणे केहि न जानती नियत कर्म संग करी अंध जे सने जष्टि धरी वृक्षर धर्म प्राय देही अवसर मिले मरई एनु अनित देह मुहि केबे विश्वास न जाय ए देह इंद्रिया बरी उन्नति जने जने धरी शमशाने मूर्त पिंड जेने कान सुगाळंक बदने रस लालसे जिना धरे आहार अर्थ धर्म करे निज स्वभावे षोडरसे भ्रमई नाना देश देश तुषार बेले देवे पुणी मागई सुशीतल पाणी न पाई करे बहु प्रास एमते आत्मा जाई नाश इंद्रि धरई पुनः बळे भ्रमई मई तृण फळे अमृत प्राय जनि दिशे एणु भ्रमई काम आसे सीता तपत चर्म धरे अग्नि पवने आश्रा करे क्षुधा नळे धरे पेट आत्मा को करे छटपट जावत न पुरे उदर तावत ज्ञान काहि आर श्रवण धरे पुनः पुणी स्तुति निंदित वाक्य घेनी नासिका धरे गंध आसे एणु भ्रमई शुचि बासे चक्षु धरई रूप अर्थे एणु भ्रमई नाना पथे अन्ते धरई कर्म राशि बेष्टित हुए जा काल पासी बहुत सपतणी जेने स्वामी मारती अपमाने जीवर पशपति सत्य जुगति एक पति कामिनी गणे बंदी होई से जेने अळपे मरई एणु साधारण देहे ज्ञानी वस्तु ज्ञान नहे ए देह पड़े माया जले निज निस्तार कथा उड़े जेते सृष्टि रचना कीटम ब्रह्मादि कल्पना आत्मा क्रीडने नररी पूर्वे अनेक सृष्टि करी संसार खेली नाना मते संतोष न लगिला चिते तेणु मानव सृष्टि कला जही विश्राम सर्वलीला मनुष्य देह दिव्य ज्ञान देखि संतोष भगवान ब्रह्मादि सकल शरीर स्वभावे असत संसार भ्रमीण कोटि जनि जन्मे विपाक अवशेष कर्मे केवल शुभ कर्म भाग्ये
ମିଶେ ଗୋବିନ୍ଦ ଅନୁରାଗେ ଦୁର୍ଲଭ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରେ ଜନ୍ମଇ ଅନିତ ସଂସାରେ ସେ ଦେହ ଲଭିମଇ ତଳେ ଅନେକ ଶୁଭ କର୍ମ ଫଳେ ଭାଗ୍ୟ ଦୁର୍ଲଭ ଦେହ ପାଇ ଯାହାର ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶ ହୋଇ ଜଗତ ଦେଖେ ବିଷ୍ଣୁମୟ ସେ ନ ପଡ଼ଇ ମାୟାମୟ ମନୁଷ୍ୟ ମୁଣ୍ଡେ ମୃତ୍ୟୁ ବସେ ଆତ୍ମାକୁ ଅନୁକ୍ଷଣେ ଗ୍ରାସେ ଯାବତ ମୃତ୍ୟୁ ଅଛି ଦୂରେ ସୁନ୍ଦର ଯୁବ କଳା କଳେବରେ ସାଧିବ ସକଳ ଶକତି ଜଣେ ଜନ୍ମିବ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତି ଏ ଜୀବ ବନ୍ଧି କର୍ମ ପାଶେ ସାଧିବ ବନ୍ଧନ ଉଶ୍ୱାସେ ଏ ରୂପେ ହୃଦୟ ନିର୍ବେଦେ ଆତ୍ମାକୁ ଈଶ୍ୱର ଭେଦେ ଦେଖଇ ଜ୍ଞାନ ଚକ୍ଷୁ ଦ୍ୱାରେ ଦୁର୍ଲଭ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରେ ସକଳ ସଙ୍ଗ ପରିହରି ଏଣୁ ମୁଁ ଏତେ ଗୁରୁ କରି ସୁଦୂରେ ତେଜି ଅହଙ୍କାର ଆନନ୍ଦେ ବ୍ରହ୍ମଇ ସଂସାର ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ହେମନ୍ତ କହି ଅବଧୂତ ଶାନ୍ତ ଗଭୀର ଗୁଣଯୁତ ଶୁଣି ଆନନ୍ଦ ଯଦୁ ରାଜା ତାର ଚରଣେ କଲେ ପୂଜା ସ୍ତୁତି କରନ୍ତି ସାବଧାନେ ବ୍ରାହ୍ମଣ ଗଲା ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ଶୁଣି ଅବଧୂତ ବଚନ ରାଜା ପଶିଲା ଘର ବନ ସକଳ ସଙ୍ଗ ଦୂରେ ତେଜି ଧ୍ୟାନେ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ଭଜି ଜଗେ ନିବେଶୀ କଳେ ବର ଲଭିଲା ଗୋବିନ୍ଦ ପୟର ଉଦ୍ଧବ କୃଷ୍ଣର ସମ୍ବାଦ ଶୁଣତେ କଣ୍ଡଇ ପ୍ରମାଦ ପରୀକ୍ଷେ ସୁଖ ମୁନି କହେ ସୁଜନେ ଏଣେ କର ଲଏ ଏ ଚବିଂଶ ଗୁରୁବାଣୀ ଉଦ୍ଧବେ କହେ ଚକ୍ରପାଣୀ ସେ କଥା ପରମ ଆନନ୍ଦେ ସଂକ୍ଷେପେ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ପ୍ରାକୃତ ବନ୍ଦେ ଭାଗବତ ପ୍ରକାଶୀ ସନ୍ଥ ଜନହିତ କହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ ସଂହିତାମ୍ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଯଦୁରାଜା ବଧୂତ ସମ୍ବାଦ ନାମ ଦଶମୋଧ୍ୟାୟ ଭୀମଶାପିରଣେ ବନ୍ଦ ମୁନେର ପିମତି ଭ୍ରମ ଯଦି ସୁଧମ ସୁଦମ୍ବା ମମ ଦର୍ଶନ ବିଦ୍ୟତେ ତଦ୍ୟଂ ବସ୍ତୁ গোবিন্দ তুভ্যমেব সমর্পে তেন তন্মূলে রতিমে যুষ্টিমহং পুণ্যমিদঃ পুণ্যমেদং পুণ্যাৎ পুণ্যমুদচ্যতে